रानी आप पे खाऊ गुपचुप बन निजे निजे बन हाँ किए बन सोनी बन बन रानी दे रानी आप खाई दे निजे पूरा सब है गुपचुप फटेला कर तापर तार कौन हम आलू सीधा शेषा पशिला तापर ना ना उठौनी और रानी तापर पानी ल पकईला तापर पैंट ड्रेस जमी न पड़ो ए बाबा पूरा नई गया पानी से पड़ो पानी पड़ने ये पड़ो ना हाँ खाइला सब पुणी आ गए फोटो भांगीगला ना गोटे भांगीगला फुटाला आगर फुटाला ये कौन रानी अच्छा ये टिके पुराउनु ये सब गुप्चु मामा दबनी कि हाँ ये गुड़ा से पेट खराब हो टिके उन्हें सब मैच पूरी दे दौन बन पान पुड़ी पूरा पुड़ी दे पूरा फुल कर दे नई खा जीन पेंट पड़ो पूरा शुईक हाँ पानी अच्छी ता भर बाबा पड़ीगला बुई बहला किए बन रानी एटा हाँ सनी दी मामा सब कौन रानी खाइब ना थाओ एति थाओ से थाओ ए मामा को दे दियो रानी मत दब ना गोटे मत दबनी किए सब रानी खाइब हाँ सब हाँ सब खाईदे पेट खराब हो सब खाई हाँ पेट खराब हो ना फिर हाँ रानी सब खाई पेट खराब हो ना पेट खराब हो रानी सब खाई टिकेट अच्छा पूरा टिकेट पूरी ना कति थाओ खानी आ टिके पुराउनु हाँ थाओ एबे थाओ दे दियो मामा बुई पहला सब बुई पहला सब खाओ बुई पहला खाओ सेती थाओ रानी एबे सेती थाओ ए मामा खाए हाँ किए खाइब सब पेट काटियो तुम मत गोटे दियोनी मु खाइब ना गोटे मामा गोटे दौन हे भांगी बा मामार के दीटा है दो तुम ना तुम्हें खाई दिया हाँ तू बन नहीं दो ना तुम्हें बन नहीं दो ना दुकानी रानी दुकान खुलती गुपचुप दुकानी हाँ दुकान नहीं तुम्हें बन नहीं दो ना खट्टा पानी पूरेगी आलू पूरेगी फटेगी बन दो मुझे खाइमी है बना हाँ हाँ बना तुम्हें बन नहीं दो ना दुकान वाला नहीं था तुम्हें दुकान वाला नहीं तुम्हें बन नहीं दिया हाँ टिके आलू पूरा ना
बनै मामा गोटे दौन बनैकी नानी सेमती दुकानी वाला भाया रानी हाँ हाँ पानी पूरा फुल कर दूँ मत दौन बनई मुझे खाई गोटे हाँ मुझे गोटे खाई हाँ छिटकी वाला काढ़ी जानी छिटकी वाला एबे था दे दियो जानी एबे था आउ खा ना पेट काटियो खाई दो तुम्हें हाँ तुम्हें खाई दो पेट काटियो यार खाई दो 4-5टा खाई 4टा दे दे मामा दे दे एबे नो खाई दो 4टा खाई दो तुम्हें खाई दो से तार ठीक हो जाए पेट काटियो जा मामा दे दे कम खाइमनि आउ ना पेट काटियो मोर कुनी पिलाट ना है भाई कुनी पिला 4टा खाती बुझल ना जा दे दो जा जा दे दो जा जाऊनु पेट काटियो बा अरे ये 2-4 दिन खाई दो ना 4टा अच्छे हो शुक्ला खा कौन हला थी जानती ना खाई पे खाया का जाने जमा मत दे दो जा जब नहीं दो रानी दुकान करी आउटे दुकान रानी आउटे छेचा पूरे दो अधिका अधिका छेचा 13 जानी कौन हम पूरे दे आउट छेचा पूरे दे हाँ पूरे दे हाँ आउरी पूरे दो ना आउरी हाँ पूरे दे जमा दे दो जा जमा दे दो जा है कुछ नहीं मम्मी दे दियो कही दो रानी हाँ हला हाँ गोटे दे देला आ गोटे खोदेनी आ गोटे बनई दे पानी पकई देला ना हाँ दुकानी किए दुकानी वाला किए रानी दुकानी वाला ना रानी बनई तो सुनती कि आ छेचा बहुत बहुत पूरे दे मेंचे रहिला ना छेचा दे भाई ना नहीं ना रानी आउरी पूरे आउरी बहुत पूरे दे छेचा आउरी पूरे दे कौन हो एत 2टा अच्छी बाबू आ गोटे खोई दौन मामा आ गोटे खोई दियो आ गोटे बनई दे रानी आ गोटे बनई दे दो हाँ हेस जा मामा दे दियो आ गोटे जाऊनु पेट काटियो दुकान किए खुलची रानी दुकानी क्या दुकान है गुपचुप क्या दुकान है गुपचुप नहीं रानी दो समझती ना नहीं ना रानी दुकान आहे 2टा मामा खोई दियो हला हाँ बने दे बने मामा खोई दियो 2टा खोईला हला हाथ धोई पके तापर हाँ बहुत आलू पुरे दियो बहुत आलू हाँ आउरी ए मेंचे रहिला ना से ना आउरी पुरे दे मेंचे पुरे दे हाँ हाँ मामा दे दे आउट पूरा फुल पानी पूरी दे दियो नहीं ना आउट नहीं दे दे देखी दे दे हाँ दे दियो दे दो ना ना हाँ ना तुम्हें खानी